जय हो घर के मरी मसान। आज हमन गवन बरात जात हन, ये बिचारा बर दुल्हिन आने जात हन, तो आघू डहा ले राहु, केतु, शनि, गिरहा, जादू टोना कहीं भी आत होही, तो अरे आघू में मैं रहूं, मोला झन लगे, पाछू वाला लगे। ए! काय? काय लगे? वाह, काय लगे? काय लगे बता। रात ते बता, दूल्हा कोन? मैं। ससुरार कोन पही? मैं। सुवारी कोन पही? मैं। लइका कोन पही? मैं। तो रिक्शा कोन उठाही? मैं। होशियार चंद। चैन? हाँ। भाई कोन? मैं। ढेढ़ा कोन? अरे मैं। जात कोन हे? मैं। उहाँ रही कोन? अरे मैं। तो उहाँ पेंशन ला कोन पालही? अरे मैं। हाँ, मैं। मैं। ते फंसा देथा। के जात हे भाई, टेंशन ला नहीं पालबे थोरे होही। फंसा देथा यार। वाह रे फंसैया। सुन ना भैया। काय? ददा केहे हे, हाँ। बड़े बड़े देवी देवता ला पोसे हन रे बाबू, नियम विधि ला कर लुहू, घर ले जाहू किहिस। काय बाँच गे? एक ठन बाँच गे, दू कदम आना गा आघू डहन। के कदम? दो। एक, दो, बस। ओम, सुस्की साग। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती, पिता महादेव। एकदंत दयावंत, चार भुजाधारी, तोर मुसवा ला भूंज के खाहूं, झन देबे ते गारी। अरे चढ़े फूल चढ़े मेवा देवा, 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 देवा। प्रेम से बोलो गजानन दाई की जय। गजानन के दाई कथे रे। नीलांबरं शूलधरं किरीटिनं दधति शतधनुः चतुर्भुजं सूर्यसुतं प्रसन्न सदोषं नित्यं क्षामार्तण्ड संभूतं तं नमामि शनैश्चरम्। भैया, परसाद खा। काय के परसाद हे भाई? देवी देवता के भाई। कोन सा देवता के? हमर देवता के। मोला नहीं देखे हे कहाथस। काला? एक कन मुड़े तक खार के थुक के। त देवी देवता जूठा नहीं खा गया। वाह रे मोर देवता, सौवा ठेंगा का दिखत हे, ती खावेला। ले ठीक हे, देवी देवता जूठा नहीं खात हे, लइका नहीं हे त मोला मत कर। ए? अउ हम तो कहना ना। आचे। कामे? कइसे? गाड़ी ह तोर आँखी नहीं दिखत हे? इमे? हाँ। अउ मैं? हाँ। नहीं जाऊँ। रात हो, रात हो। काय? तोला या काय नकल साइकिल दिखथे? नहीं, एरोप्लेन हे। उड़ियाही ओदे कना चाबो ता। ये बाबा, एरोप्लेन नहीं होय तो नकल भी नहीं होय। तो काय हे हरे? पुरखोती हे जी। तोर कोते पुरखा राखे हे रे? ये बाबा, तोला ददा नहीं बताइस? नहीं तो। भैया, तोर बाप के ओकर बाप के ओकर बाप के ओकर बाप ह जब मरिस ना, त ई में बइठार के ओला माटी दे लेगिन का। ओ दिन ले एला पितर मिलाए हे, अउ ते में नहीं जान कथस यार। इतना मारू ना चाहे, मैं एमे नहीं जाऊं। रातो जी, त ते कामे जाबे जी? मैं? हाँ? कार। अच्छा, अच्छा, कार। अच्छा। तोर दिमाग होगे बेकार। हैं? ते सोचत नहीं हस ना यार। काला सोचूं मैं? अरे, आज के जमाना में साला गरीब से गरीब आदमी ह, भिखारी मन घलो कार में बरात जाथे, जाथे कि नहीं जाए? जाथे। हाँ, अउ हमन अड़ेक बड़ गौंटिया, हमन उ कार में बरात जाबो, तो हमर का इज्जत रही? बोलना का चाहत हस रे? ये में जाबो। नहीं जाऊं। हाँ, मैं समझ गया, ते काबर मैं नहीं जाऊं कहा। काबर? ते सोचत हस। हाँ। अरे, ये खेड़खेड़ी साइकिल में बरात जाबो रे, तो गांव के मन देखही त हाँसही कहा। ये दे चैन। त देखही त तो हाँसही। कस रे मोर भाई, बराती जाबो, ते पारा मोहल्ला वाला मन देखही त हाँसही नहीं बे। त कोन पारा मोहल्ला होत जही? हमन जाबो। नहीं। त फेर? बारी डहा ले पेलना हे। हाँ। मार वार खवाबे करे। चल। नहीं जाऊं। खाली जाऊं जाऊं कहते हैं, खाली जाऊं कहते हैं, मैं कहूंगा तो तेहा, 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 तेहा। तोला साइकिल से मतलब हे कि डौकी से? ए चैन, फंसा मत, बता दे तुम्हें। ते फंस चुके हा। कैसे फंसे हो? ते मोला काय केहे? काय केहे हो? तोर बस में रहूं के? हाँ। आ मोर बस में। ए, आजा मेरे गाड़ी में बैठ जा, आजा मेरे गाड़ी में बैठ जा, दिल्ली जाएंगे, रायपुर जाएंगे, कहीं रुकेंगे ना हम। खाना पीना, हगना वगना गाड़ी में होगा सनम। Pop, pop. आना जी। ये तो अरे जॉन डियर। एदे करा रही हे भैया, बिंदास। अउ काय मुंह ला लटकाय हा? अब का होगे? हैं? हमन बरात जात हन, तुम काठी में जात हन। साला चंग चंग कूदत रहते, अभी सवारी पहूं कहिके। बैठ, बिंदास। भगवान बेटा दे। बिहाव ला होन देबे जी। बिहाव होही त अपने अपन लइका आ जाही। कि आशीर्वाद हा काम आही। तोर आशीर्वाद नहीं चाहिए। देवता के मिलत हे तोला। चल जल्दी से बैठ, तोर अंतिम समय आ गे। अरे यार, डिड़वा रहे तेकर अंतिम यार, डिड़वा रहे ते अंतिम हो, अब शादीशुदा नहीं हो जाबे परिवार वाला। भारी। चल भाई, ऐसे क्या बात बच्चे। ए बे जी, हैं? क्या फावे भैया, माँ कसम, तोर सकल अउ साइकिल, कोते हा सकल अउ कते साइकिल, चिन्हे नहीं सके आदमी मन। हैं? कोन कही तोला, ए साले भिखारी हे कहिके? गौंटिया होही कही। हाँ, जय हो देवी देवता हो। हाँ। देख बे, कतका जान तोर ससुरार पहुंचाहूं, तोला पत्ता नहीं चले। रास्ता क्लियर हे ना? ठीक, एक, दो, तीन। ये बाबा, ये कैसे आगू दहानी जात हे रे? मैं जान डारेंव, एला टोनही मन के नजर लगे हे। हाँ, त मोर रस्ता ला छेंकहू रे टोनही हो, मैं काय अलवा जलवा हूँ? एक मंतर मारहूँ, कपड़ा लत्ता बिगड़ जाही। नी घुचो, तो फिर संभालो। ओम कटारी, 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 उड़द बांध, झुरझुरी बांध, अगली बांध, जलपोड़ा बांध, सुरसुरी बांध रे। ए, उलट देखे धोबनिन, पलट देखे भुंजनिन, मोर फूके गुरुदेव के फूके, डौकी के फूके ले फुकावे। ए, जे देखे झांक के, ओ मरे कांक के। जे देखे बइठ के, ओ मरे अइंठ के। रे, जे देखे निहर के, ओ मरे सिहर के। ए, जे देखे सुत के, ओ मरे उठ के। रस्ता छोड़ रे रेमटी टोनही। हट। हाँ, अभी कैसे? ले लोहा टीना, प्लास्टिक डब्बा के। नहीं, मैं आलू के बोरी हूँ, मैं कबाड़ी वाला हूँ। वाह, गोंदली के फोकला अस। आलू के बोरी हूँ, मैं कबाड़ी वाला हूँ। चिल्लाय काबर रे? चिल्लाय काबर कथा भैया, मैं हा याद करे हूँ, कबाड़ी वाला मन अभी सक्सेस होहे तेला। तोर कोते कबाड़ी सक्सेस होहे बे? ये किसान हा सक्सेस नहीं, ततका कबाड़ी वाला मन ही भाई। तोर कोते कबाड़ी का बता ना भाई। हर कबाड़ी वाला साला एकदम ब्रांडेड छोटा हाथी में आ, जेला देख ले, हैं, गली में आथे हो कैसे एकदम ताव से। कबाड़ी वाला हे, कबाड़ी वाला बिगड़ा इंजन के खरीदी, जनरेटर के खरीदी, पंखा के खरीदी, मोटरसाइकिल के खरीदी, हैं? अउ पहिली के मन उसने कहा, इसने साइकिल में आए बिचारा मन, बीच गली में खड़े हो, अउ कैसे मस्त प्यार से चिल्लाए, ले लोहा टीना, प्लास्टिक डब्बा के आलू बदले। अउ खोज खोज के आनंद गुड़ाखू डब्बा ला भुला गे, केच केचा, अउ देवी देवता ला गिरा दे। खैर कोई बात नहीं, सुन ना भैया। काय? ये जो पीछे में ना, ये आवास घर, अच्छा, ये वाला? ये कॉलोनी, हाँ। ये तोर ससुरार हे। अच्छा, ये रे जी। हाँ, हाँ। हाँ। मैं जात हूँ, अंदर में पता करहूँ काय करत हे तेला। ते जा, साइकिल ला तरिया ल धो के आनबे। नहीं, मैं जाऊँ। नहीं, साइकिल धोए बर जाऊँ अभी। हाँ, ए, नहीं, नहीं। ते कहाँ जाबे जी, ते तो कोई काम के नहीं हस। ए? माने काम करे के लगे नहीं हस। हाँ, ऐसे बोल भले। दूल्हा बने हस। हम तिरिया काम के नहीं हस करत हस तो। देवी देवता ल गिरा देबे। ये दे अलगे अलगे हिट जात हे। ले देवी देवता हो, लइका आदमी एला माफ कर दे रे भाई। ए, रायगढ़ वाला मैं हाँ राजा ओ रानी रे, रायगढ़ वाला मैं हाँ राजा रे। ये नहीं मिले तोला रे मोर सही डौका, पीछू पीछू मोरे आना रे। एंजॉय कर यार, बराती आए हैं यार, कोई चोर थोड़े हैं यार। Enjoy, enjoy. जरा धीरे मार मोला नैना के बान, जरा धीरे मार मोला नैना के बान। हाय रे, हाय रे, हाय रे, हाय रे, मोर कोचई के पान। ला, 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 ला। ए बाबा। का होगे रे? कलंक होगे। कइसे? दरवाजा बंद हे, मोला लागथे लड़की भाग गे। ते तो रंडवा होगे। बे! दरवाजा बंद हे मतलब लड़की भाग गे। त तो बंद हे। त तो बंद हे। अरे बर बिहाव घर हे यार, लोग लइका मन बंद कर दिन होही। सम्मानपूर्वक आवाज दे ना। हैं? सम्मानपूर्वक आवाज दे गा, नहीं कोई। सम्मानपूर्वक आवाज? सम्मान से। हाँ। दरवाजा ला खोलो ना दादा, हेरो ना बाबा, हमन आए हन मालिक। ए, ए, ए! सम्मान से तो चिल्ला। यहाँ भीख मांगे आए हे, खाए बर देव ना दादा बुआ। अबे दूल्हा के भाई अस, ढेढ़ा अस ना। एक आवाज मार, दौड़ के निकलही घर वाला मन। अइसे? हाँ? दिमाग खराब। दरवाजा खोल कुत्ते। का कुकुर सही ना ये? ए, सगा। ए सगा। कोन हो जी? या, बराती हन जी, दरवाजा खोलो जी। कते करा खड़े हस? तुम्हर दरवाजा करा खड़े हन जी। दरवाजा में खड़े हस? हव। ते कन दुरिहा म रबे भाई। काबर जी? अरे दरवाजा तुम्हर खराब हो गे गा, धीरे धीरे हेरथों मैं ओला। ले चल ठीक हे। ठीक हे, घुस दे हस ना? घुस दे रबे। ये दई रे, हाय रे, बास रे। काय होगे? हाय। तोला बताओं जी पहिली ले मत तीर में रबे कहिके। साला तुम्हर दरवाजा हा जोड़ान ला पादिस। हाय। काय? ये दरवाजा हा जोड़ान ला पादिस। बे! पादिस कहिके नहीं कहा हे। जोड़ान ला परदिस कथे। हाँ। हाँ, कैसे, का बात हे? कहाँ ला हस, कैसे? या, ते कोन हस बऊ? बऊ? ते इहाँ काय करत ह बऊ? कोन ला बऊ कहत हस? तोला तो कहत हँव बऊ। नहीं, मैं नानी के लइका पीला कर दिखथों तोला। त कोन अस नोनी? तोर तो दाढ़ी मेछा खुटियात हे नोनी। हमर तरफ छोटे छोटे लइका मन ला हमन बऊ पीला कथन, छोटे छोटे नोनी मन ला नोनी पीला कथन। अड़क बड़ आदमी तोला बऊ पीला का दिखथों तोला? या। कभी नोनी कहत हस, कभी बऊ कहत हस। त ते बऊ नी होस, न नोनी नी होस, त ते हा, अच्छा, वो बीच वाला, हाय, हाय। ले, कुछ भी मुंह में आथे बोलत हस। का काम हे यहाँ आए हस ते हा? मैं फालतू आदमी से बात नहीं करूं। फालतू आदमी से? ये घर वाला मालिक ला बोलबे, जेकर लिटी हे कुमार, ओला बोलबे सगा हे कहिके। जा। कोन फालतू वाले बात अरे फालतू आदमी घुस ना यार। वाह। कहाँ भैया, ओकर तो लिटी हे कुमार भैया। साला बे का करे रे? एकरे लिटी हे का रे? ये बाबा बरा हे रे, मैं देखे नहीं सके बाबा। ए घर मोर घर हे, समझे? मैं तोला दूसरे कहत हों गा। दूसरे कहत हों गा कर। माँ कसम दूसरे कहिके जिसन नहीं तिसन कहि पारे हों। अनाप शनाप बोलत हस यहाँ के। मोर से गलती हो गे। बहुत बड़े गलती करत हस। बज्र गलती कर। गलती करे हस ते हा। हाँ हो, ते माफी मांग ले। गलती कोन करे हे? कोन करी? गलती ते करे हस ना, ते मोला माफी मांग ते हा। या? हाँ। ले रे भाई, सुवारी, मैं इंग्लिश में माफी मांगत हूँ। सुवारी। इंग्लिश में उसने नहीं कहा है, समझे? हाँ। सॉरी बोलथे ओला। काय कथे? Sorry. No thanks. It's okay. I am Baratu. I am Baratu मतलब तोर नाव बरातू? अरे ना बरातू नहीं यार, हम बराती हैं। बराती हे? हाँ। हमर घर आज बराती आने वाला हे। हाँ, वो मैं हूँ, दूल्हा के भाई हूँ, तमीज से बात कर। ए! ते तमीज से बात कर कर, समझे? यहाँ आके कुछ बोलत हस, अनाप शनाप। कैसे? का बोलत हस ते? दूल्हा के भाई कहत हस? हाँ। दूल्हा सिर्फ एके झन लड़का हे, ओकर कोई भाई नहीं, समझे? मैं हा जानथों, मैं हा। एके झन लड़का हा, कोई भाई नहीं हे। अरे यार, तो कहीं मैं सगे भाई हों ते भी जी? सगे भाई नहीं होस? हाँ। त ते कोन हस? रेडीमेड। रेडीमेड? पहली बार सुनत हों भाई ला रेडीमेड। त मैं कैसे रेडीमेड हूँ? कैसे रेडीमेड? देख, हमर दई, हाँ, अउ मोर बाप, हाँ। ए मन दुनों कोई मोला पैदा करिन। अच्छा। अउ ढड़िया भाग गे। तोला पैदा करे के बाद कैसे भाग गे हा? माने हमर दई हा हाथी ला खूंद के मर गे। हैं? हमर सियान हा ट्रक में पेल के मर गे। तोर दई ला हाथी खूंद, कैसे कैसे बोलथस ते? कैसे? तोर दई ला हाथी खूंदिस होही। नहीं, हाँ। हमर दई हाथी ला खूंदिस। हाँ। अउ मर गे। अउ? हमर सियान घलो मर गे। ट्रैक्टर ओकरे ऊपर पेलिस हे। कोई काकरो ऊपर पेले नहीं यार, मर गे ना ओमन। तो उसने बता ना गा। हाँ, त नानिक रहे हों मैं हा ना। हाँ। अउ मालिक हा मोला बेटा बराबर पोसे हे बचपना ले। अच्छा, वो दिन के बाद, बहुत दिन के बात है ना। हाँ, हाँ। अभी मोला याद आत हे यार। ठीक, ठीक। अउ रायपुर के रेलवे स्टेशन में पड़े रहे, नानिक लइका रहे, तिही हरस जी? बात, बात। अरे यार, मैं तोला पहचान नहीं सकत रहेंव जी। अब काय, पहले अब छोटे रहेस ना, बनेच बड़े हो गे हस। हाँ, हाइब्रिड हों तो। हाइब्रिड? काय हाइब्रिड? बाढ़े हों। अरे यार, ते कुछ ही बोलत रहथस जी। लेकिन ते ओला साफ साफ नहीं बताते यार मोला। कैसे? भैया, हमन बराती आ गे हन, अच्छा हन। मैं हा दूल्हा के छोटे भाई के समान हों कते यार। दूल्हा के समान हों? ओकर छोटे भाई के समान गा। ओकर कति करक समान हों? मैं काय समान हों जी? दूल्हा के। काय समान हों मैं? अटैची हों? कपड़ा लत्ता? काय हों मैं? दूल्हा के छोटे भाई के समान, मतलब छोटे भाई बरोबर, छोटे भाई सही। हाँ, ऐसे कहना यार। ऐसे कहा था ना तोला। समान नहीं कबे ना। हाँ, तोर समझ ज्यादा अलग हे। हाँ, हो गए, कैसे करबे? तो सब बरातिया के बताओ ओकर हाँ, सब आगे जी। सब हे? बता रहे हो, ओकर हिसाब से आए हो ना? तले कतक झन हो जाही? वो का, सब लगिन बे कहले, 250 होही। हैं? 250? ये कते करक गिनती हे 250 हा? अब मैं ढाई नहीं कहत हों, ना तीन नहीं कहत हों, साढ़े ढाई का बका? साढ़े में ढाई। ये काय गिनती, काय, कैसे कहत हस ते हा? काबर कहत हों कि देख, हमर बराती में ना, हाँ। कई झन गर्भवती हे। वाह। कोन ला 4, कोन ला 6, 7.5, 7.75 चलत हे। बराती में गर्भवती? कैसे रे? तुम्हर पास में समझदारी हे थोड़ा बहुत? का हो गए? बिचारी मन हा कतना कल्लई में होही गर्भवती मन हा, तेला पिकअप में जोर के हमर घर में बरात लानो अच्छा बात हे? तो तोला का टेंशन हे? टेंशन ही नहीं घर वाला ला। अरे हमन पूरा व्यवस्था लेके आए हन जी। काय व्यवस्था में आए हो? काय व्यवस्था नहीं, साला संग में मितानिन हे। हाँ। नर्स हे, हाँ। रेडी टू ईट पाउडर हे, हाँ। टीका वाला इंजेक्शन हे, हाँ। लइका मन बर हगीज हे, हाँ। गौंटिया हे यार। मतलब सब व्यवस्था में हो। हाँ। लेकिन गलती करे हो, हमन गरीब आदमी हन, अतका झन ते बराती लानबे, मैं कैसे करों बता खाना पीना बर? हई, गवन बरात आए, 15-20 झन आबो कहिके बोले, अरे ज्यादा ज्यादा 50 झन आ जातिस, हम व्यवस्था कर डारतेन। 200-250, 250 आदमी आना तो मैं कैसे करों बता? ये बाबा, तब बराती मन तो खाना नहीं खाही के लिए इज्जत के तोर फालूदा हो जाए। तोर करे बाबा, हमरे इज्जत चले जाही। पूरा फंसा के रख दे मोला। नहीं, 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 मोर करे एक ठन उपाय हे, दोनों झन के इज्जत बांच जाही। काय उपाय? देख, ते घरतिया मन बर खाना बनाए हस ना? कम बनाए हन। हाँ, वो सब ला मोर बराती मन ला खवा दे। ले चल, ठीक हे, पूरा भर ले खवा सकथन भाई। ठीक हे। हाँ। अउ तुमन भूख में ऐंठ के मर जाहू ना, तले हमन नाराज नहीं होन। अउ का कर सकथन भाई? हमर घरतिया खाना ला बरतिया मन ला खवा देन, हमर घर वाला मन भूख में ऐंठ के मर जान। तले नाराज नहीं होन जी, गौंटिया हे यार। वाह सगा वाह, मतलब तुमन इहाँ बराती नहीं आए हो, हमर सही गरीब मन के मजाक उड़ाए बर आए हो। सही बात हे ना। वाह, सही बात हे, मत बोल। बराती मन ला संभालना तुम्हर ऊपर हे, ठीक हे? हाँ यार, हमन कैसे संभालबे तेला ते जान। अरे काय संभालबे साला, दूधी पौवा दे दूँ, कोई नहीं खाए। पौवा? ए पौवा का हे? प्लेन मसाला। प्लेन मसाला का हे? दारू हे यार। मंद? मंद पीथे तहान नहीं खाए? नशा में कहाँ? या, अच्छा, मतलब सब ला पिया देबे तहान नहीं खाए? हाँ, हाँ। अच्छा सुन ना, हाँ। त एमन सब बरतिया मन हे? अरे बाप रे, त अतका बरतिया दिखत हे, तेमे दूल्हा बाबू कहाँ दिखत नहीं हे जी? ओ बहिर बैठे हे। दूल्हा बहिर बैठे? अभी? दे जल्दी बुला के ला। कैसे ये करबे? आओ चैन। हाँ भाई। बने बने जी। हाँ, हाँ। के बजे के आए हो? हाँ, बस भाई के आए संग में जाना था। हाँ, तब पानी नहीं आन दे रहते। का बा? बहिर बैठे रहे हो। कोन किहिस? तेत कहे जी। अरे भैरा पोथी। कैसे? तोला बहिर बैठे नहीं कहे बाबा। तो काय कहे था? बहिर में बैठे हे के? काय के हे? बहिर में बैठे हे के होगा? अच्छा, बाहिर में बैठे हे। तोला कैसे बहिर बैठे हे कहूँ जी? 3 दिन हो गए उपास हस, काय निकलही मेरे भाई? चुप! अब ये कोन जानथा? कोन हे? लड़की के भाई हे। अच्छा, ये रे। हाँ, जा उठा के पटक। हैं? माने जोहार भेंट कर। अच्छा। भैया। भाई विकास। प्रणाम भैया। खुश रह भाई, खुश रह। सब बढ़िया तो? सब झन बढ़िया। विकास, बरातिया में कोई तकलीफ थोड़ी होइस हे? हेलीकॉप्टर भेजे रहे लिटी। साला हमन जानबो कतका तकलीफ में आयन तेला। ते चुपचाप रह, मैं तोला नहीं पूछत हूँ अभी। विकास। हाँ भैया। अभी मौसम तो अच्छा हे, फसल के तैयारी हो गई सभी कटाई के? हाँ, जाके मनमाने कमाए हा। हमन जानबो साले भूरा महूर कतका लगत हे तेला। नहीं, मैं तोला पूछत हूँ कि दूल्हा बाबू ल पूछत हूँ, हर बात में कच कच मारत हस। या, तो किसानी नहीं करे तेला का पूछत? गांव के गौंटिया के लड़का हे, किसानी नहीं करही? वो नहीं करे किसानी, मैं करथों, मोला पूछ। तेहा काला करत होबे? बस तोर बातें भला जान, कुछ नहीं हे, समझे? किसानी करथों करत हे जब। बातें जानबे कि नहीं, किसानी के बारे में जतका मोला नॉलेज हे नहीं, तोर छत्तीसगढ़ के एक किसान ला नहीं। ए, हाँ। छत्तीसगढ़ के किसान के बारे में मत बोल, समझे? अरे मोर अतका नॉलेज नहीं है। तोर अतका नॉलेज छत्तीसगढ़ के कोई किसान ला नहीं है। काबर मोर अतका नॉलेज नहीं है? काबर? काबर कि मैं ये दुनिया में आए के पहिली, हैं? ये दुनिया में आए के पहिली हाँ। मोर दई के पेट भीतर रबी फसल कमाए, बाद में जनम धरे हूँ मैं। बाप रे कमिया। बाबू रे। पेट भी उसने समझा था साले। साउंड सर्विस, लाइट डेकोरेशन, कंप्यूटर दुकान, मोबाइल दुकान, कंप्यूटर दुकान, जनरल दुकान ला जाके देखबे। मतलब हर सामान मिल जाथे। एक दिन में इतना कमाई है तो दिमाग खराब हो जाए। अच्छा। हाँ। कतना? या, खर्चा काट के 25,000 प्रॉफिट। एक दिन में 25,000? हाँ। बहुत पैसा है तो कहा। त जी, भले मोर 200 ला नहीं दे सकत हे, धीरे धीरे देबे, टेंशन नहीं है, तीन चार किस्ती में देबे। भाई विकास। हाँ भाई। दूल्हा बाबू अस कतना समय से खड़े रहबे, कुर्सी लगा दे, कुर्सी में बैठ जा। हाँ भैया। चल भाई बैठ। या। सजा तुम मुझसे, अरे बैठो ना यार, बैठो, बैठो। दूल्हा बाबू खड़े हे, कुर्सी में बैठे, अच्छा लागत तोला? हमन कते करा बैठबो? या, अपन घर समझ के कनु करा बैठो। बिंदास। खड़े हे ओहा, ते कुर्सी में बैठे तोला अच्छा लागत हे? हाँ यार, अच्छा लागत हे यार। घर ला अच्छा बनाया है जी, माँ कसम कॉलोनी है ताले। थोड़ा सा शरम कर, शरम। हाँ, करबो ना माँ कसम। कैसे भाई? करबो। चंदा रे, ये मोर चंदा रे, बन जते हाँ मोर मामी। तोर बेटी ला प्यार दूं, घर में आके मार दूं। आ तो गए कना तो। मोर मामी। चल, बैठ। चुपचाप बैठो। हाँ, कुछ मत करना है तोला, ठीक है? सीधा बने बैठो। ए, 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 काय, काय, बने बैठ। हाँ, कहाँ ले आ जाते हैं? गंगा, ए गंगा। का होगे भैया? अरे अंदर में काय करत रहे बहिनी ते हा? अरे चाय नाश्ता बनात रहेन गा। चाय नाश्ता बनात रहे? हाँ भैया। अरे नाश्ता तो लान डारे हो बहिनी। हाँ। चाय बनात रहे ना? हाँ। गंगा, बराती मन आ गिस हे। हाँ। दूल्हा हा कुर्सी में बैठे हे। ऐसे का बना के भैया? एक लोटा पानी झन ले। हाँ। जा दूल्हा बाबू पानी दे के आबे। हाँ। जा बहिनी जल्दी जा। मैं समझ गेंव, अभी आय रही तेच ह दुल्हिन होही। अब बढ़िया हे, लुद लुद ले मांस धरे हे। भैया सन में बने फबही, मोरे करा साले कहीं। काजल, थोड़ा बरतिया ज्यादा आगे बहिनी। का भैया, लेकिन ते तो बता रहेस ना अब हमन ला। बता रहे हैं, लेकिन का करबे, आज कल जानथस नहीं लड़का मन ला। हाँ। आ जाथे, नाश्ता कमी होथे घर में, मैं जल्दी जात हूँ दुकान, थोड़ा बहुत नाश्ता लेके आ जाहूँ। ठीक है भैया। ठीक है? हाँ। मोर जात आत ले अच्छा से खातिरदारी करत रहा। ठीक है भैया। ठीक है? हाँ। सेप्टिक में पानी हे। चल ना, भैया बोले हे कि सगा मन ला पानी दे देबे करके। अरे, लेकिन ये नहीं बताइस कि सगा मन कहाँ हे करके। अब मैं सगा ला खोजों तो खोजों कहाँ? मोला तो कुछ, अच्छा, ये बैठे हे ना, उही होही लागथे सगा। एक घाव आवाज लगा के देख लेथंव। सगा, ए सगा। बाप रे, जोरदार माल हे। मोला तो पोसा जाही, एक कनी पर्दा दे देथों। ये बिजली वाली। ए सगा। हाँ। ए दे सगा पानी। मोर बर ए? हाँ। हाँ, दे। सुन ना। हाँ। इद्दे घर ले खा के आए हन, एक के कांवरा आनबे। ए सगा, ओ खाए बर नहीं होय, गोड़ हाथ ला धोए बर दे हंव मैं पानी ला। ये बाबा। हाँ। मैं आते आत मिलत हे कहात हूँ। हैं? अब अतेक खूबसूरत लड़की ये पानी ला छुए हे, एला मैं गोड़ में रुतो के खइता करहूँ। साला एक बूंद खइता नहीं करों, सब अंग में लगना चाहिए। धो डाले सगा। सुन ना। हाँ। एक बात बता तो। हाँ। तेहा घरेच के अस धुन किराए में आए हस? कइसे गोठियाथस सगा तेहा? मैं कोई सामान हों ते मोला किराए में लानही? मैं दुल्हिन के बहिनी हरों गा। कोन? दुल्हिन के बहिनी। दुल्हिन के बहिनी? हाँ। हाँ, हाँ। या, ये तो हबरन नी देत हे रे बइहा। ते कइसे अस नोनी? ते कइसे करथस सगा? दुल्हिन के बहिनी? हाँ। मैं दूल्हा के भाई। ते दूल्हा के भाई हरस? त हमन का होएन? ये हमन तो समधी समधिन होएन गा। हाँ, त मन गोठियाथे, तिरियाथे, हुदरथे, कोचकथे। हाँ। हमन नी कोचकन दई। सुन ना सगा। हाँ। एक बात बता तो। बता ना। ते पढ़त हस का? मैं हा? हाँ। मैं तो अभी कॉलेज जात हूँ गा। वो तो दिखत हे। हाँ, ते का करथस सगा? ए? तेहा काय करथस? मोर तो सरकारी नौकरी हे ना। सही में का? हाँ। ते सरकारी नौकरी करथस? हाँ। काय नौकरी करथस दई? आंगनबाड़ी में लइका मन के चीची धोत हूँ। छी भाई, अइसने कोई नौकरी रही? अरे पैसा मिली तहाँ होगे, सरकारी हे, सरकारी ची। छी दई, हम नी करतेन ओसने। अउ का नाम हे या तोर नाम? मोर नाम पूछे सगा? हाँ। मोर नाम तो काजल हे। काय? काजल। काजल! तू सिर्फ मेरा है और किसी की नहीं हो सकती। अगर तेरे चौखट में कोई दूसरा बारात लेके आया तो लाशें बिछा दूंगा, लाशें। और सबसे पहले उनके बिछाऊंगा जिनके सर पर सेहरा रहेगा। ये हाथ हथियार छोड़े हे, पिए बर नी भुलाए। साले मोला कइसे सन्नी देओल के दौरा परत हे रे। ते कइसे करथस सगा? मैं अभी डर्रा गे रहेंव। भारी सुंदर नाम हे वो तो ना। हाँ, सुन ना सगा। हाँ। मोर नाम ला तो पूछ डारेस, अउ अपन हा नी बतात हे। तोर का नाम हे तेला बता ना। मोर नाम? हाँ। तोर नाम काजल। हाँ। मोर ह, अरे यार, एकर नाम कतका प्यारा काजल, अउ मोर ह चैन, काजल चैन। हाँ, मैचिंग नी होत हे। तेकर ले मोर नाम ला ऑपरेशन कर देथों। मोर नाम बताओं? हाँ, बता ना सगा। I love you. ओसने काबर करथस सगा? मैं भैया ला बता दूँ फेर। अरे दादा, तोला नी कहत हों, मोर नाम हरे। हैं, ओसने अउ कोई नाम रही? अउ दई ददा मन धरे तेला मैं कइसे करों? सही में का? ता। कइसे ओसने नाम धर दिस दई? दुनिया में नी हे, मोर नाम काबर हे? काबर हे दई? विचित्र कहानी हे। काय कहानी गा? जब हमर दई के पेट में मैं रहेंव ना, हाँ। जेचकी के समय होइस, हाँ। 102 आइस, हाँ। अरे का रायपुर, का दिल्ली, कहाँ न कहाँ नवापारा दुनियादारी लेगिन कथे। काबर गा? बड़े बड़े हॉस्पिटल में जेचकी नी करे सकिन। कइसे हो गे रिहिस तेमे गा? इंजन गरम हो गे रिहिस का। ए भगवान। घर में आगे वापस। हाँ। त डोकरी रोत हे, अब हमर बहू नी बाचे, ए दई का कइसे करबो ये? तहन कइसे होइस गा? हमर सियान के दिमाग खराब होइस कथे। हाँ। हाँ, अब दई दुख पात रहे ते करा गिस कहे। हाँ। अउ हमर दई ला, हाँ। I love you रे साले। हाँ। हमर सियान ह। हाँ। तहाँ तो मैं निकल गेंव। अरे बाप रे। कोन ला ते साले केहे रे के? कोन ला केहे? हमर सियान ला फेंक फेंक के दूरहा पट देंव। ला दे दे गा। फेंक फेंक के दूरहा पट। कोन ला गा? हमर बाप ला। हाँ। त तो ए टूरा I love you रे कहिके मोर नाम धरे। ए दई, अब्बड़ लंबा कहानी सगा तोरो नाम के। अब यकीन नी आय ते नाम ला धर के देख लेते। त नाम ले लागही सगा। देख लेते हैं। ले ठीक हे। I love you. Same to you. I love you. शहजादी, मैं हूँ तेरा शहजादा। बाहों में लेके तुझे करता हूँ वादा। तू मेरी शहजादी, मैं हूँ तेरा शहजादा। बाहों में लेके तुझे करता हूँ वादा। ऐ जाने तमन्ना तेरे, अब खा के कसम तेरे, ये करता हूँ इकरार। कर भी गया तो मैं तुझे करता रहूंगा प्यार। तेरा समझ के कोई नजारा, ओ दिल वाले साथ निभाना, साथ निभाना तेरा। सातों जन्म में तेरे मैं साथ रहूंगा यार। मर भी गया तो मैं तुझे करता रहूंगा प्यार। I love you, I love you, I love you, I love you. ए! 2, 1, 4, 3, 0। ए! काय करत हस? आय? काय करत हस एकर अभी? बीबी व्यायाम। हैं? बीबी व्यायाम। बीबी व्यायाम? योगा, योगा। योगा? रामदेव वाला। कैसे करत रहे हा? अच्छा, अभी डीजे चलत रहिस तेमे योगा करत रहे? हाँ, हाँ। अरे, योगा करथों कहिके कथे, तेमे तोला अच्छा अच्छा योगा बताते, व्यायाम बताते हों। ते जानथा? पहले सिखात रहेंव लइका मन ला। या? हाँ, सीखबे? त एके कन आत हों। कहाँ जात हस? जल्दी आ। हाय ददा, मोला देख डारिस कहत रहेंव, बने नी देखे हे, अउ फेर मोला व्यायाम बताहूँ कहिके भीतरी में लेगत हे। इसने ला छोड़बे, जेला देथे भगवान छप्पड़ फार के देथे कथे। ओ यस! अब बोलो जी मुत्तू स्वामी, हैं? कौन सा व्यायाम करना जी? काय मुत्तू स्वामी कथा? हम सब व्यायाम जानत है। हैं? अका बोल। हाँ, चल, चल, सीख, चल। हाँ, ये दोनों हाथ ऊपर कर। एक तो। दोनों गोड़ ला फैला। एक। हाँ, अब सीख जा। झन दबा बल्लू। अरे मुंह ल बंद कर, नाक तरफ ले सांस ले, ओकर बाद व्यायाम करे बर सीखबे। या। हाँ। हाँ, अइसने में अब सीख जाबे। शुरू करों? बताए के? एक, दो। व्यायाम बता। मैं तो मर गया नहीं जी। उठ, उठ। व्यायाम बताया है। अच्छा काम करत हे। अब काय करत हस एकरा? काय करत हस एकरा? डरात हे। कोन ह डरात हे? आत्मा। चुपचाप रह। चुपचाप खड़े रह। हाँ हो। बराती आए हस, मोर घर में बने करे हस। तोला तोर बाबूजी अइसने समझा भेजे में हा? हाँ, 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 हाँ। हाँ हो। मैं तोला पूछथों रे। हाँ, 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 हाँ। वाह। मैं तोला पूछ। हाँ हो। अरे हाँ, हाँ, हाँ करत हे। मैं तोला पूछथों, तुंहर गांव में, तुंहर घर में माँ बहिनी हावे कि नहीं रे? माँ बहिनी हावे, लभर नहीं है। ये लभर बनाया हस। हाँ हो। बांच गे समझे, बांच गे तेहा। कैसे होय रहती? तोरे हरकत ला देख के हमर गांव के जतका लड़का तोला मनमाने पीटबो कहत रहिन, समझे? मोला पीटबो कहत? हाँ। तुंहर गांव के टूरा मन? सब लड़का तोला पीटबो कहत रहिसे। त ये तनी ओकर सेटिंग हे का जी? का दान सेटिंग हे? नहीं, ओकर ग्रुप। लड़का मन ग्रुप वाला समझे, बजरंग दल वाला हे। ये बाबा, वो मन बिकट मारथे भाई बजरंग दल वाला मन। कोई भी गलती करथे ना। नहीं, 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 मैं गलती नहीं करूँ, मैं अच्छे गया हूँ। का जरूरी हे अंदर में जाके? समधी नहीं के चल दे रहे हैं पानी। चुपचाप बैठ। पानी पीवा। ठीक है, बैठ। हाँ, मैं बैठा था। बैठ कन चुपचाप। अरे बैठ चुपचाप, बैठ। बैठ रे करा। फिर का कर, काय आगे? मोर मोबाइल। मोबाइल? साले चोर। ते मोबाइल धर रहे हा? ये बाबा, हमर सियान नवा मोबाइल ले रही। कति कर गवा के? देख कते करे हे तो। वीवो। बिला में खुसरे रबे तले टर टर। हेलो। हेलो। कोन? ते कोन अस जी? ए, मैं मुख्यमंत्री विष्णुदेव साय हूँ रे। यो, बास रे। इतनी रात को क्यों फोन किया? हैं, क्या तेरे बीबी के अकाउंट में नहीं जा रहे 1000 रुपया? हर महीना को दे दे रहा हूँ पहला तारीख को। यो। अभी दिवाली मनाएगा करके 26 को डाल दिया। अरे। हैं? 500 के जगह में 1000 में वो पत्ता खरीद रहा हूँ। वैसे? चरण पादुका को भी चालू करूंगा। हाँ। अरे, सोसाइटी 15 तारीख से खुल जाएगा रे बच्चे। 3100 में तो खरीदने वाला हूँ धान। अगर ऐसा करोगे परेशान, तो मैं तेरा आधार कार्ड निरस्त करके, राशन कार्ड जब्त करके तुझे विधवा कर दूंगा। ए! अरे नंबर ला तो देख के गोठिया रे लइका। 62 65 86 41 29, इतना था। पाँव परत हों दादा। कोन ला चमकात रहे रे? वो कंपनी वाला ही कहत रहे हों। अच्छा, बढ़िया बढ़िया पहुंच गए हो? हाँ। व्यवस्था पानी ठीक करिन? ए बाबा, काला खान काला फेंकन होत हे। ऐसे? हाँ। अरे लड़ाई झगड़ा थोड़े होत हो रे। नहीं का? मार भी थोड़े खात हो। भैया खात हे। वाह। खाना खात हे। अच्छा, खाना खात हे? हाँ। एक चीज बता बेटा। हाँ। वो छोकरी कैसे हे रे? ये सुंदर। बनथे ते लट्टू मन ला कुचर दे रा। या, बाबा जी। वो तो चंदा सही चमकत हे गा। हे। का कुंदरवा कूंदे हे, संचा में ढारे हे सोना। क्या बात? नारद मुनि गढ़े हे अउ पंजा दे हे भगवान दादा। बिकट सुंदर हे ना? बिकट सुंदर हे, अउ एक झन ठोस हे। काय हवे? ए, उकर तुलसी चावरा ह। या, तुलसी चावरा ल घलो देखे हस रे। सुन ना दादा। हैं? मैं हा 8 दिन रितियहूँ कहत हों। वाह, अब ये तो धान वान ला लुआना हे, त ट्रैक्टर ला कोन चलाही? दई नी चलाही। तोर दई ट्रैक्टर चला जानथे रे। गेर ला लगा देबे, स्टीयरिंग ला घुमाही। वाह, नी बने। मातर मड़ई के तिहार आत हे, जल्दी बहू ला लेवा के आनो। या। कथा भी करवाना हे सत्यनारायण भगवान के। ले चल, ठीक हे दादा। हाँ। मैं बोलत हों। जल्दी आओ। अउ दई काय करत हे गा? अउ दई काय करही, नाचा देखे गे हे। हैं? त तेहा आराम कर दादा, कहीं बुता नी करबे, हमन आबो त करबो न। हव, हव। अउ ते राख भाई, मोर में बटन नी हे। या। कहाँ सगा? हाँ जी, काकर फोन आ रहिस हे? दादा के फोन आय रहिस हे। अच्छा, कइसे कहत रहिस? जल्दी बिदा करा के आव जी, घर में पूजा हे कहत हे। जल्दी बिदा करा के कहत रहिस? हाँ, तो जल्दी बिदा करो भाई। कइसे गोठियाथस सगा तेहा? जल्दी बिदा कर, जल्दी बिदा कहि कहि कथस। बेटी बिदा करना, बहिनी बिदा करना, कतना बड़े दुख के बात हे, ते समझ सकथस सगा। हाँ। ले का होइस, वहू गांव के सियान हे, ओकरो बात ला भी मोला रखना हे। ठीक हे, मोर गंगी बहिनी ला मैं तैयार करत हूँ, तहूँ जा, दूल्हा बाबू तैयार करके आवे। हाँ भैया। जा भाई जा। गंगा, ए गंगा। बाबुल दे दो विदा, आज तो प्यार से जा रही हूँ मैं दूर, जा रही हूँ मैं दूर तेरी संसार से, संसार से। बाबुल दे दो विदा, आज तो प्यार से। गंगा! गंगा। हाँ भैया। ए ते का करत हस बहिनी? कइसने हो रोत रबे? तो मोर का होही रे? गंगा। हाँ भैया। तैं तो जानत हस बहिनी। हाँ। बचपन ले माँ बाबूजी के जाए के बाद गंगा, हाँ भैया। कतना गरीबी में जिंदगी काटे हन बहिनी। हाँ। ये गरीबी के कारण ना तो मैं तोला पढ़ा सकेंव, ना तो मैं तोला लिखा सकेंव। भैया। तोला अनपढ़ बना के मैं गलती कर डारे हूँ गंगा, मैं गलती कर डारे हूँ बहिनी। नहीं भैया। हाँ गंगा, हाँ। और हाँ बहिनी, आज मोर घर ला छोड़ के तैं ससुराल जात हस बहिनी। हाँ भैया। अपन ससुराल मा, हाँ। अपन सास ला माँ बरोबर, हाँ भैया। अपन ससुर ला बाबूजी बरोबर, हाँ। और अपन पति ला तैं पति परमेश्वर भगवान समझबे गंगा, भगवान समझबे बहिनी। अउ हाँ, ओ घर में जाए के बाद हाँ भैया। अगर कुछ भी गलत कदम उठाए हाँ। अउ शिकायत मोर पास पहुंचिस ना गंगा, हाँ। ओ दिन, ओ दिन तोर भैया के मरे मुंह देखबे गंगा, मरे मुंह देखबे। हाँ बहिनी। नहीं भैया। अइसन कोई गलत कदम मत उठाबे रे, नहीं तो ये तोर भैया जीते जी मर जाही गंगा, जीते जी मर जाही रे। अब ये तोर अचरा मा, ये तोर अचरा मा मोर हर बात ला गठिया ले बहिनी। हाँ भैया। ओ घर में, हाँ। ओ घर में चाहे तोला कतको दुख मिले, चाहे कतको तकलीफ मिले, हाँ भैया। ते हर दुख ला, हर तकलीफ ला पानी समझ के पी लेबे बहिनी, पानी समझ के पी लेबे रे। अउ जात जात, जात जात मोर आखिरी बात ला ते कान खोल के सुन ले गंगा। हाँ भैया। आज, हाँ। आज ये तोर अभागा भाई, मैं तोला मोर घर ले विदा करत हों बहिनी। भैया। तोला मोर मान सम्मान राखे खातिर भर। हाँ भैया। बाबूजी के मान सम्मान राखे खातिर भर। हाँ। ओ घर में, हाँ भैया। ओ घर में मर जाबे, लेकिन मोर पास जिंदा मत आबे गंगा, जिंदा मत आबे। बेटी बन के आबे बहिनी, मोरी अंगना मा। बेटी बन के आबे बहिनी, मोरी अंगना मा। मैया के झुलना मा झुलावत रेहेंव तोला वो। मैया के झुलना मा झुलावत रेहेंव तोला। बेटी बन के आबे बहिनी, मोरी अंगना मा। बेटी बन के आबे बहिनी, मोरी अंगना मा। मैया के झुलना मा झुलावत रेहेंव तोला वो। मैया के झुलना मा झुलावत रेहेंव तोला। भाई विकास। हाँ भैया। भाई विकास, आप मन तो गांव के बहुत बड़े गौंटिया हो विकास, हम गांव के गरीब आदमी हन, ना तो मैं तोला धन दे सकूं, ना रुपया, ना पैसा, ना सोना, ना चांदी। मैं दहेज में तोला कुछ नहीं दे सकूं विकास, मैं तोला कुछ नहीं दे सकूं भाई। मैं देत हंव, मैं देत हंव तो देत हंव तोला मोर दिल के टुकड़ा ला देत हंव विकास, मोर जिगर के टुकड़ा ला देत हंव। अउ हाँ, मोर गंगा बहिनी बिल्कुल नादान हे, अड़ही हे, एको अक्षर नहीं पढ़े हे भाई। अगर मोर गंगा बहिनी की तरफ से कुछ भी गलती हो जाही, तो तैं गंगा के रे मोला माफी दे विकास, मोला माफी दे। भैया, ये बात कह के आप मन मोला शर्मिंदा करत लगथे। नहीं भाई। भैया, ये गंगा तो मोर माँ अउ बाबूजी के सपना हरे, जेला आज मैं पूरा करे बर आए हंव। अउ रही बात एकर, ये तो ये घर के एक फूल हे ना, जो मोर घर में जाए के बाद मोर घर ला बगिया बना के रखही। अउ एकर से बढ़कर ये विकास ला कुछ नहीं चाहिए भैया, अउ कुछ नहीं चाहिए। हाँ विकास, हाँ मोर भाई, मोला तोर ऊपर पूरा विश्वास हे विकास, मोला तोर ऊपर पूरा विश्वास हे भाई कि मोर गंगा बहिनी ला अपन घर में लक्ष्मी बरोबर रख विकास, लक्ष्मी बरोबर रखबे। गंगा! स्वर्ग ले सुंदर मिले घर अंगना, रानी बन के राज करबे, होबे मोर सपना। धरती पवन मा, छत के गगन मा, धरती पवन मा, छत के गगन मा, छत के सूरज चंदा, रे अगर तोर बात के तेरे मोर प्यारो। गंगा रे, गंगा रे, गंगा रे, गंगा रे, गंगा रे। उठ भैया, उठ भैया। ए भैया, ये ते का करत हस भैया, ये ते का करत हस? अपन आप ला संभाल भैया, अपन आप ला संभाल। अगर तैं अइसे करबे, त तोर ये छोटे बहिनी ला कोन संभालही भैया? काजल। हाँ भैया। कइसे अपन आप ला संभाल सकथों बहिनी? बचपन से बाबूजी के माँ के जाए के बाद मोर छोटे बहिनी के उंगली पकड़ के चले बर सिखाए रहेंव। अब आज मोर गंगा बहिनी मोर बर सगा बन गे काजल, सगा बन गे। भैया। हाँ काजल। जइसे गंगा दीदी ला आज विदा करे हस, वइसे एक दिन मोला विदा कर देबे ना भैया। ए काजल! नहीं भैया, नहीं। मैं तोला छोड़ के अइसे नहीं जाना चाहत हूँ भैया। जब तक ते अपन बिहाव नहीं करबे, जब तक ते मोर बर एक ठन सुंदर अकन भौजी नहीं लाबे ना भैया, तब तक मैं तोला छोड़ के नहीं जाऊँ भैया, मैं तोला छोड़ के नहीं जाऊँ। काजल। हाँ भैया। कोन भैया ला लगथे रे कि अपन छोटे बहिनी ला अपन से दूर करे बर, कोन ला लगथे बहिनी? लेकिन मैं का कर सकथों बहिनी, ये तो संसार के नियम हे, संसार के रीति हे रे। अउ तैं तो मोर घर के सिर्फ एक फूल अस बहिनी, अउ ये फूल ला महके बर मोर घर नहीं काजल, मोर घर से कोई दूसरा घर जाना पड़थे, दूसरा के बगिया ल सजाना पड़थे रे। अउ तैं तो एक लड़की अस काजल, मैं सिर्फ तोरे बात नहीं करत हों बहिनी, हर लड़की मन के बारे में बात करत हों। जब तक एक लड़की के शादी नहीं हो जाए ना, तब तक ओकर जिंदगी नहीं बसे, ओकर घर संसार नहीं बने काजल। बहिनी, मोला तो अपन आप में कभी-कभी अपन आप में गर्व लगथे बहिनी। काबर जानथस? काबर भैया? काबर कि मोर दू-दू झन बहिनी हवे, अइसे कहिके। काबर? अरे मैं तो मोर एक कुल ल तारों बहिनी, लेकिन आज तैं मोर घर ले निकल के आज मोर कुल ल तार के दूसरा कुल ल भी तार दे रे। गंगा मोर एक कुल ल निकल के दूसरा कुल ल भी तारही बहिनी। सुनत हस? हाँ भैया। कतना बड़े जिंदगी मोर बहिनी। आज अगर ए बात ला माँ बाबूजी रहतिस तो तोला समझतिस, लेकिन मैं का कर सकत बहिनी, बाबूजी नहीं हे, माँ नहीं हे, ये सब बात ला मैं तोला बतात हूँ। सुनत हस काजल? हाँ भैया। तोला भी पढ़ाई बहुत करना हे, हो सकथे तो आज ही ते ह रायपुर निकल जा, वहाँ तोर सहेली मन इंतजार करत होही। हाँ। मैं अपन मालिक घर जाहूँ, खेत खार ला संभाल लूहूँ। ठीक हे भैया। ठीक हे बहिनी। हाँ। अउ सुन। हाँ। रोना धोना नहीं करना हे, ठीक हे? हाँ। चल निकल चल। हाँ भैया।